देव जी, जहाँ दियो नाम ततसार। दुर्दे बंदन राम जी, जहाँ मेट्या भरम विकार। तिरते बंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पद रज परसता, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बतावजो सिमरत गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मोह मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गाँव न काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पत राया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझे दर्श दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ मुझ सजे न काहीं, शरणागत सुख राम के हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम सा। परमात्मा री सत्ता, जिने निज नाम केवे, सतनाम केवे, कुदरत कला केवे, आ आवे कटूं है, किन टेम रा आवे? जिन टेम रा मायने नाना तरह रा पाखंड संप्रदाय ज्यादा चालू रह जावे और जो मोक्ष रो रस्तो रेवे है वो बंद रह जावे। उन टेम रा मायने जो हंसवर्ती रा प्राणी रेवे है, हंसवर्ती रा प्राणी उन परमात्मा ने अरज करे, जम जालम की त्रास सूं हंसा करे पुकार, सुखिया सायब आविया ले जन को अवतार। जमां री त्रासना, दुखी रे जीव और हंसवर्ती रा प्राणी रेवे वे परमात्मा ने अरज करे। उन टेम रा मायने सतलोक हूँ, अमर लोक हूँ एक सत्ता चले जिने नेह अंचर केवे, जिने खांडो केवे। वो खांडो आवे, खांडा रूप हूँ आवे। खांडो किने केवे? पहली वो अपन समझणो खांडो किने केवे। खांडो रेवे है दुधारी तलवार। जिन तरह राजा महाराजा कोई काम में व्यस्त रहता, अने कठी परणीजण ने जाणो रहतो, राणी ने लाणी रहती, तो उन खांडा ने भेजता और खांडा रा साथे वा राणी फेरा खाई ने आ जाती। इणी तरह परमात्मा स्वयं तो आ नी सके उन सतलोक हूँ, तो उठूं खांडा रूप हूँ नेह अंचर आवे। नेह अंचर खांडो सुण होही, ओ नाम ब्रह्म को केवे न कोही। सो नेह अंचर दे मुझ ताही, सतगुरु भेजो या जुग माही। आत्म हंस जाय के लावो, पार ब्रह्म के लोक पठावो। तो वो नेह अंचर रूपी खांडो सतलोक हूँ चले और आवे कठे है, आवे कर्ता पद रे मायने। कर्ता पद रे मायने आईने एड़ा जीवड़ा ने साथे लेवे, जिने मायने कोई तरह रा कर्म नी रेवे। वैभव नाव रो गुण रेवे, सिर्फ इच्छा रह जावे। वे ने लेवे साथे। और जो मृतलोक रे मायने कोई ऐसो शरीर छोड़ियोड़ो है, उना मायने प्रवेश करे। जैसे सतगुरु सुखराम जी महाराज, सतगुरु सुखराम जी महाराज वा परमात्मा री सत्ता और उन जीव आत्मा उन माय साथे प्रवेश रियो। तो महाराज कई समझावे है, अठे इन अजर लोक रे ग्रंथ रे मायने कई समझावे कि अजर लोक से मैं चल आया, भी पर के घर जामा पाया। अजर लोक केवे सतलोक, अमर लोक, केवल पद आनंद पद जिने मोक्ष केवे है, वटों मैं आयो हूँ। एक तरफ महाराज केवे है, मोक्ष गया आवे नहीं कोई, तीन लोक में नकल न होई, धर ब्रह्मंड सुरग लग बासा, जा लग गर्भ आवण री आशा। एक तरफ तो महाराज केवे है कि मोक्ष में गियोड़ो पाछो आवे कोनी, और अठे महाराज कांई कह रिया है कि अजर लोक सूं मैं चले आया, विप्र के घर जामा पाया। अजर लोक हूँ आवणी कोनी ने महाराज अठे आ बात कह रिया है। तो वटों आवे वा सता, जिने नैणछरी सता केवां हां, वा अजर लोक हूँ आवे। और उणां साथे पारब्रह्म परमात्मा रो देश है, वटों एड़ा जीवड़ा ने साथे लेवे जिनमें वैभव नाम रो गुण रेवे, दूजा कोई तरह रा कर्म नी रेवे। तो ऐसा जीव ने संभाल जो शरीर रेवे मृत्यु लोक रे मायने, उणां मायने आईने प्रवेश रेवे। जैसे संतदास जी महाराज रो रियो, दादू साहब रो रियो, दरिया साहब रो रियो, सतगुरु सुखराम जी महाराज रो रियो, तो उणां मायने प्रवेश रेवे। तो महाराज कांई समझावे है कि अजर लोक से मैं चले आया रे, विप्र के घर जामा पाया। जो ब्राह्मण रो घरो शरीर हो, जामो केवे शरीर ने, उण शरीर रे मायने वा चेतना और वो परमात्मा रो स्वरूप से शब्द है प्रगट रियो। अबे ब्राह्मण रो घरो शरीर रेता हतरी ब्राह्मणां रो काम कांई रेवे है, ब्राह्मणां रो किसब कांई रेवे है? चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नव व्याकरण और नाना तरी री क्रियावां रो ज्ञान, जो करणियां रो ज्ञान। करणियां रो ज्ञान करणा हूँ कर्मां रो नाश नी रेवे, क्योंकि वा तो शुद्ध आत्मा ही। ई वास्ते मने मालूम हो कि भाई करणी भले किसी भी कर लो, सेवा कर लो, पूजा कर लो, यज्ञ कर लो, व्रत कर लो, तीर्थां माथे चलिया जाओ, तेला बेला कर लो, इणों जन्म मरण मिटे कोनी। ए शुभ कर्म है, शुभ कर्मां रो फल मिल जाई। फल पावे, पदवी मिले, गर्भ न छूटे कोई, जन्मनो मरणो नहीं मिटे। तो ई वास्ते वो तो शुद्ध आत्मा ही। तो महाराज कांई कह रिया है कि विप्र रे घरे जन्म तो धारण कर लियो, ब्राह्मण रे घरे, यानी जामा ने धारण कर लियो, पण विप्र किसब करूं नहीं कोई। हे नर नारियां, मैं अबे विप्र रो किसब नी कर रियो हूँ। आ विध जाण लखो नर सोई, इण विधि ने जाण एन थे भी लखो कि मैं ब्राह्मण रेता हतर भी ए क्यों नी कर रियो हूँ कि इणों जन्म मरण मिटे कोनी, ई वास्ते मैं नी कर रियो हूँ। तो ई वास्ते इण चीज ने थे भी सुण परान थे भी लखजो कि भाई चाहे भाई शुभ कितना ही काम कर लो, शुभ काम करणा री मनाई नहीं है। कर्म करो, शुभ कर्मां री मनाई नहीं है। शुभ कर्म करो, प्राणी मात्र रो हित समझ ने करो, प्राणी मात्र रो हित समझ ने करो, कर्म करो, पण फल की इच्छा मत तो करो। भगवान कृष्ण भी आ ई कहे नी, भाई कर्म करो, भाई कोई गाय डांडो कुत्तो वगैरह कोई भी दुखी है तो उणने शुभ कर्म करो, उणने जीमावो नी आप। पण अंदर रे मायने ए विचार मत रो कि मने आगे मिलणो है, आगे मिलणो जणे थारो शरीर धारण करणी इच्छा है। भाई आगे कुण मांगी कि भाई शरीर धारण करी जणे तो मांगी। तो ई वास्ते प्राणी मात्र रो हित समझ ने शुभ कर्म करो, मना नहीं है, पण वा परमात्मा री भक्ति करो जो निर्बंधन री भक्ति है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, विप्र किसब सबे छिटकाया। अरे जो ब्राह्मणां रो घर रो शरीर मिलता हतर भी मैं ब्राह्मणां रो काम नहीं कर रियो हूँ। विप्र किसब सबे छिटकाया, राम नाम हिरदे लिव लाया। और मैं कर कांई रियो हूँ, राम जी महाराज री भक्ति ने लिव बंद हिरदा रा मायने मैं धारण करी हूँ। हिरदा रा मायने उण राम जी री भक्ति ने धारण करी हूँ। के देश देश का हंसा आवे, देश देश का हंसा आवे, न्यारी भाषा के बैण सुणावे। अब महाराज अठे कांई समझावे है, अरे देश देश रा हंसा आवे। दे दो इन्हें जल्दी, दे दो कहीं। देश देश का हंसा आवे, न्यारी भाषा के बैण सुणावे। अरे देश देश रा हंसा कई है, कोई सुरत री पहुंच रा हंस आवे, कोई बैकुंठ री भक्ति करण आला आवे, कोई करता री भक्ति करण आला आवे। देश देश का हंसा आवे, न्यारी भाषा के बैण सुणावे। वे अपना वचना द्वारा उण देश रो अनुभव बतावे वे। उण देश रो वे अनुभव बतावे। विसब किसब वेद ये चारी। राम राम सा। तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे है, ब्राह्मणां रो काम विपर किसब वेद ये चारी, तिण में बंधिया जुग संसारी। अरे पंडितां रो काम कई है? वेदां रो अध्ययन करणो, उणो पाठ पठन करणो। इणी तरह पूरा संसार मायने है आपां बंधियोड़ा हां। विपर किसब वेद ये चारी, तिण में बंधिया जुग संसारी। के पिंडत भूलायो रे भूलाया, दिशा भूल के बालक आया। तो महाराज फरमावे जिण तरह बालक रेवे रे दिशा भूल जावे है, इणी तरह चार वेद जो किणा बणायोड़ा है, जगत पिता ब्रह्मा जी रा बणायोड़ा है। चार वेदां री रचना कुण करी? जगत पिता ब्रह्मा जी करी। और भेद केवे अष्टांग जोग री भक्ति, उणी रचना कुण करी? उणी रचना करी है शिव भगवान। और लभेद री रचना कुण करी? सृष्टिकर्ता परमात्मा। और सूक्ष्म री भक्ति रो भेद, सूक्ष्म री भक्ति रो भेद, इणी तरह चार तरह रा भेद बताया महाराज। चार वेद, वेद, भेद, लभेद और सूक्ष्म। तो इणी तरह सूक्ष्म री जाणकारी आपां ने करणी रेवे। आपां ने पूछ ले भाई सूक्ष्म है कई चीज है, आपां ने भी पूछ ले। सूक्ष्म रो मतलब झीणो झीणो। सूक्ष्म रो मतलब अपनी आत्म चेतन दिखे कई आपां ने, तो वो भी तो सूक्ष्म है के। और आपां ने सतगुरु मिल जावे और भेदूं भक्ति करां, जो परमात्मा रो स्वरूप प्रगट रेवे है, वो भी सूक्ष्म है। तो उणी जाणकारी कुण करे? अपनी आत्मा री चेतनता करे। तो रामायण जी रे मायने भी बतायो, आपन तेज संभारो आपा, थाणा आपा ने संभालो, थे हो कुण? थे हाथ हो, पांव हो, गुदा हो, लिंग हो, कई हो, पांच तत्व हो, हो कई? तो ई वास्ते आपां पांच तत्व नहीं हां, आपां तो उण परमात्मा रा अंश हां, ईश्वर अंश जीव अविनाशी, अविनाशी रा अंश हां, वो चेतन कुण है? तो ई वास्ते आपन तेज संभारो आपा, थाणा आपा ने संभालो, थे हो कुण है? थे ए नहीं हो पांच तत्व, थे तो उण परमात्मा रा अंश हो। आपन तेज संभारो आपा, जिण दिन थारा आपा ने संभाल लेवो, तीनों लोक हांपसे कांपे, खंड पिंड और ब्रह्मांड। जिण टेम रा वो परमात्मा री सत्ता प्रगट हो जावे, जागियो नाव तन थर हरियो, जद तद केवल पासी, लाखां गुना खून पड़ जावे, तो ही मिनखां देह आसी। तो ई वास्ते अपना स्वरूप ने संभालो, अपना स्वरूप किसो है। जिण दिन अपना स्वरूप री पहचान वे जाई, आपन तेज संभालो आपा, तीनों लोक हांपसे कांपे, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। अरे जो वीरां रो ही वीर, महावीर किने के? वीरां रो ही वीर। महावीर जब नाम सुनावे, नासे रोग हरे सब पीड़ा। अरे जो रोग लागोड़ो है 84 रो, जन्म बंधन रो रोग, जन्म मरण रो, वो जन्म मरण रो रोग मिट जावे। रामायण जी भी कह रिया है। तो ई वास्ते नासे रोग हरे सब पीड़ा, जपत निरंतर हनुमत बीरा। जिने हनुमान जी महाराज भी नित जप रिया है, वा ई तो सूक्ष्म री भक्ति आपां ने बता रिया है महाराज। तो ई वास्ते कई फरमावे कि इणी तरह चार ही वेदां रा मायने, वेद कई वास्ते बणाया है, सृष्टि री रचना रा वास्ते बणायोड़ा है। ए सृष्टि री रचना रा वास्ते बणायोड़ा है। तो ई वास्ते तीन गुणां री भक्ति रो भेद इणा मायने है, रजोगुण, तमोगुण और सतोगुण। तो एनो तो जन्म मरण मिटे कोनी। तो ई वास्ते सतगुरु समझावे है, पिंडत भूलायो रे भूलाया, दिशा भूल के बालक आया। चारूं वेद ये त्रिगुणी माया, तिण में सबले जगत बंधाया। उपजे खपे पार नहीं पावे। किता भी धारण कर लो, वेदां री भक्ति कितनी भी धारण कर लो, भेद री भक्ति धारण कर लो, लभेद री भी भक्ति धारण कर लो, जब तक जन्म मरण कोनी मिटे। उण अपनी आत्म चेतन री पहचानणो पड़ी, कुण है। ई वास्ते महाराज कह रिया है, महाविष्णु सूं तो ये बताऊं। अबे थने महाविष्णु बताऊं, थारा मायने है वो। विष्णु तक री थाने पहुंच है, खोज है। विष्णु कुण है शरीर रे मायने? विष्णु कुण है? विष्णु है सांसा। इणी प्रतिपालना करण वालो कुण है? विष्णु भगवान ईज तो है नी। अरे सांसा रो खेल खत्म रियो नी तो खत्म रह जावे। अब महाराज के विष्णु ने तो थे पहचान लियो, सांस ने तो थे पहचान लिया। महाविष्णु सूं तो ये बताऊं, अब थाने मैं महाविष्णु बताऊं। महाविष्णु कुण है? महाविष्णु है उसास। उसास आया बिना वा परमात्मा री सत्ता है प्रगट नहीं रेवे। लिख्यो महाराज, महाविष्णु सूं तो ही बताऊं, हे अबे प्राणी, थने वा महाविष्णु थने बताऊं। तो महाविष्णु है उसास। सनकादिक सुण जग में लाया। अरे लाया कुण इने? संसार रे मायने कुण लाया इने सूक्ष्म री भक्ति ने? महाराज फरमा रिया है और सुखशांत जी महाराज री भक्तमाल में भी बतायोड़ो है। वेद, भेद, लभेद और सूक्ष्म। तो वेदां री जाणकारी, भेद री जाणकारी ने लभेद री जाणकारी सूत जी महाराज ने ही, सूत जी महाराज ने ही। उण सूत जी महाराज री संगत रे मायने भगवान ऋषभदेव स्वामी भी जाता हा, प्रथम तीर्थंकर। और जो सनक सनकादिक जो ब्रह्मा जी रा मानस पुत्र हा, वे भी जाता। सूत जी महाराज कथा करता तीन ही टेम, एक टेम मृत्यु लोक, पाताल लोक और स्वर्ग लोक रे मायने जाता वे बैकुंठ रे मायने। वटे एक प्रश्न उत्पन्न रह गयो कि वेद कई है, भेद कई है, लभेद कई है, जिणी जाणकारी सूत जी महाराज ने ही, सूक्ष्म री जाणकारी कोनी। जणे वे सनक सनकादिक जी ने पूछ्यो कि थे अपने पिताजी ने कने जावो रोजीना, जगत पिता ब्रह्मा जी कने, तो आपने मालूम रहेला कि वो सूक्ष्म कई है। वेने भी मालूम कोनी। जणे मालूम कोनी, जणे तो बात पच गई। जणे कियो रे थे जावो हो ब्रह्मा जी कने, ई वास्ते जगत पिता ब्रह्मा जी ने पूछजो कि वो सूक्ष्म कई है। जाय ने जगत पिता ब्रह्मा जी ने पूछ्यो कि वो सूक्ष्म कई है, तो वेने भी इण चीज री जाणकारी ही कोनी। जणे जाणकारी नी ही उण टेम रा मायने वे करता रो ध्यान करियो, वो जो वेणो ही भगवान है, वेणो ही भगवान है, जो ब्रह्मा विष्णु महेश रो भी भगवान है कोई, उणो ध्यान करियो। उण टेम रा हंस रो अवतार आयो, हंस रो अवतार आए और इण सूक्ष्म री जाणकारी करे। ले हंस, बुरखी ग्रंथ रे मांय बतायोड़ो महाराज, ले हंस अवतारा। तो इणी तरह हंस रो अवतार धारण कर और सूक्ष्म री जाणकारी कराई कि भाई वो सूक्ष्म थारा मायने ही है, जिणा आधार थे रात दिन बोल रिया हो, चाल रिया हो, उठ रिया हो, बैठ रिया हो। तो वे सनकादिक सुणने जगत रे मांय लाया। अबे वो प्रगट कठों रेवे के ब्रह्म लक्ष्मी विष्णु बहुत सुख पाया। अबे उणने सुणियो, उणने धारण करियो, धारण करता ही विष्णु भगवान ने लक्ष्मी जी ने बहुत आनंद आयो। अबे कठे है लक्ष्मी जी रो विष्णु भगवान रो स्थान? है नाभि में। अबे उसास सांस कठे बैठे? नाभि में। महाराज आ ईज तो भक्ति बता रिया है के। तो ई वास्ते महाराज केवे इणी तरह सांस उसास नु सिवरण करे, जणे उसास आवता ही महाविष्णु री जाणकारी री जावे। तो लक्ष्मी विष्णु बहुत सुख पाया, सनकादिक सुण जग में लाया। ये सनक सनकादिक जी लाया, जाणकारी वेने दीवी। और फिर बाद रे मायने उणा मायनो भगवान ऋषभदेव स्वामी तत रे मायनो तत ने छाणियो। म्हाने तो मन में भावे कोनी सा, पण राम महाराज, राम राम सा, राम राम सा, राम राम सा। तो ई वास्ते सूक्ष्म धारण करिया बिना, सूक्ष्म री भक्ति अपने आत्म चेतन द्वारा अनुभव करिया बिना जन्म मरण मिटे कोनी। तो कई समझावे महाराज, वा सूक्ष्म री भक्ति चार वेद, छह शास्त्र, 18 पुराणां में नहीं है, है भी है तो किने समान है? जिण तरह समुद्र मायने कोई हीरो डाल देवे, वो मर जीवां बिना उन्हें प्राप्त नहीं कर सके। और संतों इने है बिल्कुल खाबड़ा रा मायने रख दियो। तो कई समझावे महाराज, चार वेद ये त्रिगुणी माया, तिण में सबले जगत बंधाया। उपजे खपे पार नहीं पावे, संकट जूण जनमे जनमावे। तो ये तो जो चार वेद है, इनमें कर्म कांड री भक्ति बतायोड़ी है। जैसा जैसा कर्म करो, अच्छा कर्म करो तो अच्छा फल मिल जाई, और अच्छा कर्म रे साथे जबरदस्ती बुरा कर्म बन जावे। बुरा कर्म जबरदस्ती बन जाया करे। आपां यज्ञ कई वास्ते करां भाई? अच्छा रे वास्ते करां नी, कि भाई अपने अच्छो काम रे, यज्ञ करां आपां। और उणा मायने हजारों ही जीव होमी जावे। जणे शुभ रो कर्म तो थाने अलग मिल जाई, स्वर्ग में चलिया जाओ, बैकुंठ में चलिया जाओ, और जबरदस्ती थे नी करिया और थारे पल्ले बंधगा, वेने कोई दूजो भुगती कई? भुगतनो तो अपने ही पड़ी। तो ई वास्ते महापुरुष फरमावे है, करणियां ऊं कर्मां रो नाश नी रेवे। भले ही कैसी भी करणी कर लो, शुभ करणी, उण करणियां ऊं कर्मां रो नाश नी रेवे। अपने कर्म कितनी तरह ऊं रियोड़ा है? तीन तरह रा कर्म है। संचित कर्म, जो जन्म जन्मांतर ऊं आपां कर्मां रो पिटारो लेने फिर रिया हां, वेने केवे संचित। और उण संचित रे मायनो टेम बणे, जने खर्च करणी टेम रेवे, अपने कोई विशेष आयोजन करां नी आपां, तिजोरी भरता आपां घणा री रिपिया ऊं। जिण तरह कर्मां री तिजोरी भरियोड़ी है, कोई टेम बत्ता खर्च करणो आवे जण तिजोरी मायनो निकालां आपां। वे निकालां ने वे प्रारब्ध कर्म है। प्रारब्ध पहले बणा और पीछे बणा शरीर, वे प्रारब्ध इण मायने भुगतने वास्ते मिलियोड़ा है। तो ई वास्ते संचित कर्मां रो भार अपणा माथे लेने फिर रिया हां। जब तक एक भी कर्म है, चाहे शुभ कर्म है, फिर भी आपां ने जन्म धारण करनो पड़ी। वेने कर्मां ने काटिया बिना जन्म मरण मिटे कोनी। और ना वे कर्म सेवा ऊं मिटे, ना पूजा ऊं मिटे, ना यज्ञ ऊं मिटे। वेनी तो एक ही दवाई है। उण कर्मां ने काटणी एक ही दवाई है संसार में, दूजी कोई दवाई नहीं है। महाराज कई लिख रिया है, केवल नाम रटो मन मेरा, ज्यों तेरा पाप कर्म कट जावे, मिटे जन्म जूण सब फेरा। केवल नाम, केवल रो मतलब ओनली वन, जिणा मायने कोई तरह रो भेळ नी है, ना सांसा रो भेळ है, ना सुरती रो भेळ है, ना नीति रो भेळ है। सतगुरु कृपा करे, अंदर मायने आय ने प्रगट हो जावे। वो प्रगट होने वालो पांच तत्वों अलग है, तीन गुणों अलग है, हात धातु रा शरीर सूं अलग है। वो आवे अपणा मायने तो इण कर्मां रो नाश रेवे, दूजो कर्मां रो नाश नी रेवे। तो ई वास्ते महाराज फरमावे है, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, उणा मायने अपणी वाणी भी आएगा। वाणी भी अगर भेद नहीं है, कोई कोई बांचे वेद पुराणा, कोई कोई बांचे वाणी, राम भजन की भक्ति बिना रे, केती केवो कहाणी। अगर भेद नहीं है तो वे में इनमें कई फर्क भाई, ये तो कहाणियां है। तो ई वास्ते महाराज फरमावे वो भेद है जको भेद ही निरंतर है, जो अंदर है मायने आय ने प्रगट वे। कर्मां ने काटणो वो एक ही तरीको है, दूजो कोई तरीको नहीं है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, जब तक उणी जाणकारी आपां ने नी रेवे, जब तक अपणा भ्रम खत्म नी रेवे, जब तक आपां कई करिया करां हां, तीन लोक का फेरा होही, घाणी बैल फिरे ज्यों सोही। अपने जिण तरह घाणी रो बैल, सुबह आप देख्या रेवोला घाणियां चल रहा है, अबे तो कोनी चले, उणे बळद री आंखियां बांध देवे, आंखियां बांध देवे और शाम रा छोड़े जणे देखे रे, मैं तो एक पांवडो ही आगे कोनी चलियो। इणी तरह भले कितना भी शुभ कर्म कर लो, कितनी भी शुभ कर्म करणिया कर लो, वटे रे वटा आई वो, आगे कठे ही नहीं जा सके। इन तीन लोक ऊं आगे नहीं बढ़ सके। तो ई वास्ते महाराज फरमावे है, तीन लोक का फेरा होही, घाणी बैल फिरे ज्यों सोही। चार वेद में त्रिगुणी माया, लख 84 जीव बंधाया। इण मायने त्रिगुणी माया रा मायने 84 लाख जीवा जीवों ने बांधियोड़ी है। 84 लाख जीवा जूण सबां ने बांधियोड़ी है। अपनी जीवा जूण की में है? अपनी गिनती की में है? हैं? और 84 रे मायने आपां भी हां, देवता की में है? 84 में। देवता वे के 84 में देवता। देखो, देखो, देवता ने यूं बतावे, यूं कोई बताओगे था देवता ने? हाँ, अरे 84 रे मायने देवता भी 84 में है, साकारी सृष्टि में है वे, साकारी सृष्टि में। वेने अधिकार अपणो भी कम है। जको गुण परमात्मा इने मायने देने भेज दिया है, वो गुण वे में नहीं है। वेने शरीर केड़ो है? वेने शरीर है कारणिक शरीर, तेज पुंज री काया है। और अपने शरीर केड़ो है? मल मूत्र री काया है। पण आ कारजी काया है, कारजी काया। इण कारजी काया रा मायने आया बिना जन्म मरण मिटे कोनी। घणाई वे तेज पुंज री काया है वेणी, है कारणी काया है वेणी, फिर भी वे उण सिरजनहार परमात्मा ने अरज करे, अहो प्रभु मानव तन दीजो भरत खंड के माही, केवल भक्ति करां संत सेवा और करां कुछ नाही। कई मांग रिया वे, हे परमात्मा, म्हाने भी मनुष्य शरीर देवो, जो कारजिक शरीर है, जो मल मूत्र रो शरीर है, उण मायने म्हाने भेजो, है, उण मायने भेजो, ताकि म्हां भी म्हां आपरी केवली भक्ति करां। अरे बड़ा भाग्यशाली हो आप, जितना भी अठे विराजमान हो, बड़ा भाग्यशाली हो। चार चीजां जिने मिल जावे है, जिण प्राणी ने, वो भाग्यशाली नहीं, परम भाग्यशाली है। बड़े भाग मानुष तन पावो। कई मिलियो आपणे भाग्यशाली, मनुष्य शरीर मिलियो। और कई मिलियो, जिनी इच्छा करे देवता भरत खंड री। थां कठे बैठा हो, किसा खंड में बैठा हो? भरत खंड में बैठा हो। परमात्मा री बड़ी भारी कृपा री है। और कई मिलियो, और मिलियो है कलयुग, कई कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर उतरो भव पारा। अरे कलयुग मिलियो है, कलयुग है। तीन जुगां रा जीव कलयुग री आशा घणी करी जी, पण वेणा तकां कलयुग आयो नहीं जी। देखो थां कितना भाग्यशाली हो, जको थाने भरतखंड मिल गयो, नरदेह मिल गई, और रमण जी कह रिया के कलयुग मिल गयो। और जो देवता कई चावे, केवल भक्ति करां संत सेवा। अरे केवली भक्ति मिल गई हाजिर है, तो कितना भाग्यशाली हो थां, हैं? ओ यूं आज ते थाने सतगुरु मिलियोड़ा पूर्व जन्म रे मायने। अठे जितना भी सभा में विराजमान हो, सबां ने सतगुरु मिलियोड़ा है, नवा कोई है ही नहीं। गांव पूरो भरियोड़ो, नगरी कितनी मोटी है अठे, हैं? तो ई वास्ते सब सतगुरु मिलियोड़ा आपने। तो ई वास्ते देखो बच्चिया, कदी कदी हुणियो ही कोनी और नाम लेते ही जागृत रह गयो, हैं? महाराज लिखियो है, साहिब जी महाराज, महाजन हा मेसरी, तापड़िया जात में तालनपुर मायने। वे कई लिखियो अपना परवाना रा मायने, अमर लोक रा परवाना में लिखियो है। भाई जी, प्रथम तो महाजना रे, छत्रिया रे, ब्राह्मणा रे मारो ज्ञान लागेला नहीं जी, और लागेला तो पाछो छोड़नो हाथे कोनी जी। सच्ची बात लिखी है। तो अबे इने कह दे कि छोड़ दो तो छोड़ो, 2 घंटों तो ध्यान ही नहीं कर लिया, कीकर छोड़ दे? हैं? महाराज लेके जा फांसी लेर रूंख सूं झुरियो, हैं? अब के मैं जिंदो रह जाऊं, थारी फांसी ने कुण काटी भाई? फांसी रो काम है वो तो ले जाई। अरे पत्थर बांध ने कुआ रा मायने धमाक दे दियो, अबे के मैं तो बारे निकलूं, कुण निकाले तने, कीकर निकले तू? ऐसो ज्ञान है वो महाराज रो। दादीसा ने कोई मिलिया, देखो दुख तकलीफ पड़ सके अपना मायने, अपना कर्म है, कर्म है, दुख तकलीफ पड़ सके। कोई बाई ही कोई भजन ले लियो, भजन ले लियो ने देखो कर्मा रो कर्म कठई कठई कर्म देखे धोखो देवे वे कर्म तो दे। वे कर्म जको उन्हें जतावो दियो, जण के मारे तो दुख पड़ गो। दादीसा थारो शब्द पाछो ले लो। कई केवे, दादीसा थारो शब्द ने पाछो ले लो। मारे के ले लो शब्द ने पाछो, ले सके पाछो? और कोई दे सके कई पाछो? तो ऐसो जबरदस्त वो सबद है, थे नी मानो तो भी वो तो उन देश रे मायने ली जाई। थाने एक बला रट लियो था, जागत कर दियो, अबे थाना बस री बात कोनी बात। विष खाई लियो, जहर खाई लियो, मरनो ही मरनो है अबे तो। फांसी लगाई दी तो मरनो ही मरनो है। तो ई वास्ते महाराज कह रिया है, ऐसो जबरदस्त वो शब्द है जो सतगुरु जी महाराज अपने बख्शीश कर देवे, भेदी जी ने बख्शीश कर देवे। तो ई वास्ते महाराज फरमावे है, बायर क्रिया बहुविध करे हैं, जितनी भी बारे री क्रिया, सेवा, पूजा, जीग, होम, यज्ञ, तीरथ, व्रत, दान, पुण्य, कंठी माला, आडा फेर लो, ऊबा फेर लो, है? कई केवे सब बारे री क्रिया है कि बायर क्रिया बहुविध कर हैं, जा उपजे जाही फिर खप हैं। तीन लोक में त्रिगुणी माया, ब्रह्म धाम चौथे पद भाया। हे मारा भाया, ब्रह्म धाम कटे है? चौथा पद रे मायने है। तीन पदां रा मायने थे बैठा हो। मां रो पद शरीर है, जिना आधार हूँ थे बोल रिया वो पिता रो पद है, जिने निर्गुण केवे। और जटूं थां मां परला रा बाद रे मायने वटूं आया हो कर्ता पदूं, वो राजा रो पद है। और चौथो पद तो बिल्कुल इनाऊं अलग है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, तीन लोक में त्रिगुणी माया, ब्रह्म धाम चौथे पद भाया। हे मारा भाया, वो ब्रह्म धाम तो चौथा पद रे मायने है, खंड पिंड और ब्रह्मांड सूं अलग है वो। तो ई वास्ते त्रिगुण माय लेस नहीं आवे, ब्रह्म धाम कैसी विध जावे। इन त्रिगुणी माया रा मायने जो त्रिगुणी माया री भक्ति थे करोला, तो वो लेश मात्र भी थाना मायने नी आवेला। भाई, थां माया भक्ति तो थां त्रिगुणी माया री कर रिया हो और जावणी चाहो मोक्ष में, तो वो थारा मायने लेश मात्र भी थाना मायने प्रगट नहीं रेवेला। तीन लोक में त्रिगुणी माया, ब्रह्म धाम चौथे पद भाया। त्रिगुण माय लेश नहीं आवे, ब्रह्म धाम कैसी विध जावे। पूरब जाय पिछम को जावे, दोय गेल भेळा क्यों होवे। अरे थाने जाणो कटीने है, नावणो कटीने है, जावणो अटीने है, कटीने है, पहली विचार तो कर लो। पूर्व में जावणो है कि पश्चिम में जावणो, वो तो विचार कर लो थां। पूर्व रे मायने जाणो है, स्वर्ग में जाणो है तो स्वर्ग में जावणी भक्ति करो नी भाई। अबे स्वर्ग में जावणी भक्ति कर रिया और मुंडो धोइन बैठा कि मैं तो जाऊं उठे बैकुंठ में, तो थाने कुण भेजी? बैकुंठ में ही नी भेजे। मोक्ष पद री बात तो बहुत ऊंची है। तो ई वास्ते जिन लोक में थाने जाणो है, जटीने नावणो है, वो गेलो पकड़ो, दूजो गेलो थारे काम कोनी आवे। तो ई वास्ते पूरब जाय पिछम को जावे, दोय गेल भेळा क्यों होवे। धर्म पुण्य जिग करे हैं भारी। खोल ने बतावे महाराज कि कोई तरह रो भ्रम मत राखजो कि मैं धर्म कर रियो हूँ, अच्छो है धर्म करनो, खराब नहीं है, पण उन पद री प्राप्ति नी रेला। कई कह रिया महाराज, धर्म पुण्य जिग करे हैं भारी, जन्म धरे भुगते संसारी। जन्म धारण करने पाछो उगावणो पड़ी, जिने थां दियो हो वे थाने पाछो देई, अठे नी देई तो आगे देई थाने, है आगे देई थाने। तो लोह कंचन की भेळी होही। कई कह रिया महाराज, धर्म करो अच्छी बात है, पुण्य करो अच्छी बात है, पाप भी जरूर रेला। तो धर्म कई है भाई? वा धर्म है होना री बेड़ी। बेड़ी हमजो, बेड़ी हाकल, हाकल। बेड़ी तो पगा में पड़े और हथकड़ी पड़े हाथा में। कोई अपराधी रेवे नी, जण उने हाथा में हथकड़ियां भी घालता और पगा रा मायने बेड़ी भी घालता कि वो कदी भाग नी जावे। इन तरह थे पुण्य करो, वा होना री बेड़ी थारे पगा में पड़गी, कटीने भागो थां। और पाप रेगो थानो, तो वा लोड़ा री बेड़ी है। लोड़ा री बेड़ी कटे भुगतनी पड़ी थाने, नरक में जानो पड़ी। और सोना री बेड़ी है, उनी कीमत बत्ती है सोना री, तो थां स्वर्ग में चलिया जाओ, पण मोक्ष तो मिले कोनी भाई। तो ई वास्ते महाराज फरमावे है, लोह कंचन की बेड़ी कुहावे, दोनों माय संकट बहु पावे। दोनों रा मायने संकट है, जन्म मरण कोनी मिटे। शुभ ही कर्म अशुभ ही खावे। खोल ने बतावे महाराज, चाहे शुभ कर्म कर लो, चाहे अशुभ कर्म कर लो, महाराज केवे है, मारो ज्ञान तो शुभ और अशुभ दोनों अलग है, शुभ और अशुभ दोनों भी अलग है। देख लो करने, अगर थाने जानकारी नी रहे, करने देख लो, अंदर में प्रगट रेवे, वो शुभ भी अलग है और अशुभ भी अलग है। करने देख लो, अंदर में प्रगट है जको। तो ई वास्ते महाराज फरमावे है, शुभ ही करम अशुभ ही कवावे, इण दोनां बीचे जगत बंधावे। संसार पूरो रो पूरो इणां मायने बंधियोड़ो है। शुभ कर्म और अशुभ कर्मां रे मायने बंधियोड़ो है। देता दुख लेवता सोई, दुख देवणो भी पड़े और दुख धारण भी करनो पड़े। तो देता दुख लेवता सोई, भुगत्यां बिना न छूटे कोई। लुकिया छिपे छूटे कोनी। थां देखो कि मैं तो पुण्य कर लियो, मारे अंदर में इच्छा राख दी, ले जावां कि तो एक मुट्ठी धान ले जावां, आगे री खर्ची करो, तो खर्ची करो तो खर्ची कुण लेई भाई वा? खर्ची करो नी, केवां आपां खर्ची करो, तो खर्ची कोई न कोई तो पाछो लेवण ने आई नी वा। तो महाराज के पाछो तो आणो पड़ी। तो ई वास्ते महाराज फरमावे है, भुगत्यां बिना न छूटे कोई, भुगत्यां बिना छूटे ही कोनी, वो तो थाने पाछो उगावणो ही पड़ी। कबूतरा रे ने चुगणो पड़ी, कबूतरा रे ने पाछो चुगणो पड़ी वो तो थाने। इनकी आशा जब लग माही, एड़ी आशा अंदर मायने राखे। इनकी आशा जब लग माही, तब लग धाम न पहुँचे कोई। जब तक उन पद में नहीं पहुँचोला। सेज रहे माय है दूरा, सेज रहे माय है दूरा, नखक्षक सबे ब्रह्म का नूरा। अरे सेज में रेवो, प्राणी मात्र रो हित करो, कोई मना थोड़ी है भाई, दुखी है कोई, उन प्राणी री सेवा करो, पण अंदर में विचार क्यों राखो हो, हैं? तो सेजां रहो माय है दूरा, नखक्षक सबे ब्रह्म का नूरा। अरे उणां मायने उन ब्रह्म परमात्मा ने देखो, उन मायने कुण है? वो ब्रह्म रा नूर है, उन मायने बस रिया है। उन ब्रह्म ने देख लो थां के मारो ही स्वरूप है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, ब्रह्म बिना नहीं आन दिखावे। उन शरीर ने मत देखो। आन किने केवे? अन्य कई तरे रा शरीर। थे तो ब्रह्म ने देखो कि मारो स्वरूप ही इण मायने है। अगर थाने कोई धर्म करनो, पुण्य करनो है, शुभ काम करनो है, तो अपना स्वरूप ने देख लो कि भाई मारो जेड़ो इण मायने है। तो ई वास्ते ब्रह्म बिना नहीं आन दिखावे, अन्य देखो ही मती। पण आपां तो अन्य देख रिया नी कि द्रव्य बिना नहीं गहणो कवावे। अरे तो गहणा बणियोड़ा है, कोई तीमणियो केवे, कोई कंठी केवे, कोई आड केवे, कोई बोरलो केवे। अरे मूल में कांई है वो? मूल में तो सोनो है नी भाई। अरे कोई गधो है, कोई मनुष्य है, कोई कांई है, कोई कांई, मूल रे मायने कांई है वो? मूल रे मायने तो ब्रह्म बैठो नी, थां ब्रह्म ने देख लो नी। तो ई वास्ते महाराज फरमावे है, ब्रह्म बिना नहीं आन दिखावे, द्रव्य बिना नहीं गहणो कवावे। ऐसो ज्ञान उपजे माही, एड़ो ज्ञान अंदर मायने उत्पन्न रेही। ऐसो ज्ञान उपजे माही, बिना ब्रह्म कुछ दीसे नाही। जणे परमात्मा कृपा थारा माथे करेला। अबे अठे आपां आया हां, अपनी बिरतियां भी देख लो। हाऊजी ने हाऊजी मानो कांई थां, माता रो दर्जो देवो कांई थां, बींदणी आ जावे उणने बेटी रो दर्जो देवो कांई थां, जणे वे ब्रह्म कठे देख रिया हो कांई भाई सा, हैं? तो ई वास्ते थाणी वृत्ति थां खुद देख लो कि उण मायने ब्रह्म देखो कि नी देखो, थाणो स्वरूप उणमें देखो कि नी देखो हो। तो ई वास्ते महाराज फरमावे है, ऐसो ज्ञान उपजे माही, बिना ब्रह्म कुछ दीसे नाही। जां देखतां ब्रह्म दिखावे, अरे जठे देखो जठे उण ब्रह्म ने देखो। दुतिया भाव मन नहीं लावे, अरे दो तरह रा भाव राखो ही मती। निहचल होय ध्यान जब धारे, इणी तरह थे बण परा निहचल रे और उण परमात्मा रो ध्यान करो, उण ब्रह्म रो ध्यान करो थां। निहचल होय ब्रह्म जब धारे, ब्रह्म देश में संत पधारे। वे संत है, वे ब्रह्म देश रे मायने पधारी, वे वास्तव रे मायने संत है के एड़ा थाणी वृत्ति रे जाला, एड़ा थाणा लक्षण रे जाला, प्राणी मात्र ने अपनो ही स्वरूप समझोला, जणे थां ब्रह्म री सत्ता ने पहचान ली, दूजो पहचानो ही रे गयो टेम। वाह सा। तो एक साखी तो पढ़ लूं। तो ई वास्ते महाराज फरमावे है, ब्रह्म ज्ञान में अजब तमाशा, ब्रह्म ज्ञान में अजब तमाशा, भासे संत सुणे कोई दासा। उणने सुणे कुण है? दास भाव दास। अहंकार राखने सुण सके के उणने? नहीं। ब्रह्म ज्ञान बिना ज्ञान अधूरा। अरे जितना भी ज्ञान है, ब्रह्म रे ज्ञान रे बिना सब ज्ञान अधूरा है। पूनू बिना चंद्र ज्यों नूरा। अरे चंद्रमा पूरो कदी रेवे है? चंद्रमा पूरो रेवे पूनम री रात ने। इणी तरह महाराज केवे है, पूनम री रात रो चंद्रमा बणो थां। सर्व ज्ञान पर ज्ञान ओही। अरे जितना भी संसार रे मायने ज्ञान है, चार तरह रा ज्ञान, पांचवो ज्ञान है केवलीय ज्ञान, के सब पर ज्ञान ज्ञान सोही, ब्रह्म ज्ञान सम और न कोही। ब्रह्म रा ज्ञान जेड़ो दूसरो ज्ञान है ही कोनी। अरे बाला नदी बहुत विध आवे है जरूर, वे किने समान है? बाला है, नदियां है, अर जिण टेम रे मायने जाय ने समुद्र में समाई जावे, पछे बाला रो नाम रेवे कईं, नदियां रो नाम रेवे कईं? पछे तो उणने समुद्र ही समुद्र पुकावे है। इणी तरह थारा मायने समुद्र रूप हूँ सब रे मायने विराजमान है वो ब्रह्म। तो बोलो राम जी महाराज, राम राम।